रेट बढ़त हे पेट्रोल के, गैस के, एकर बाद जो आम आदमी तक सिलेंडर पहुंच पाही कि नहीं पहुंच पाही, एहू बड़े सवाल हे। ये सरकार चुनाव के पहले जेन बात ला करथे, सब्सिडी दे के बात ला करथे, 500 में छत्तीसगढ़ में सिलेंडर दे के बात करे रहिस हे, अब आज का स्थिति होगे, 500 रुपये बढ़ा दे उल्टा। पेट्रोल डीजल पेट्रोल पंप से गायब होगे, आम आदमी के गाड़ी से पेट्रोल डीजल गायब होगे, खाद खातू किसान के खेत से गायब होगे। जो पैसा बाढ़े पेट्रोल के रेट ह, त जब विपक्ष में सरकार रहिस हे बीजेपी के, तो बैला गाड़ी में संसद पहुंच जाए। आज के समय है कि अभी तक रेट कम नहीं होइस, आप प्रदर्शन करत हो, का करूं बताओ। और हेमा मालिनी जी कहे रहिस हे 500 में सिलेंडर मिली, वही सिलेंडर ला हमन मांगे बर आए हन इहाँ, वही डीजल पेट्रोल ला मांगे बर आए हन। अपन घर वाली लइका ल देखही आदमी कि इहाँ प्रदर्शन करे ला आही, तो ओकर आवाज बन के हमन आए हन। वही रसोई गैस और गैस के टंकी साड़ी में बांध के छज्जा में मड़ा हे। भारतीय जनता पार्टी के सरकार में एक आदमी रसोई गैस ला रिफिल नहीं करा सकते। ओहू मन सांसद बन गे भाजपा के, तो मन नहीं पूछत होही, लेकिन लाज तो लगत होही ना कि कहूँ बोल के आए होही। संगवारी हो, जेन धातु के पात्र ला अभी आप मन देखत हो, एला ना आम भाषा में सिलेंडर कथे। सिलेंडर तक मानव सभ्यता ला पहुंचे म कई साल लगे, हजारों साल लगे के बाद पाषाण युग आइस, ओकर बाद पत्थर ला लिख के आगी जलाइन, ओकर बाद जो है सिलेंडर के खोज करे गिस हे। एला एलपीजी कथे, लो प्रेस्टीज गैस। लेकिन लगत हे कि इंसान मन अब फेर ले पाषाण युग में जाने वाला हे। अइसना काबर कहत हन कि जो रेट बढ़त हे पेट्रोल के, गैस के, एकर बाद जो आम आदमी तक सिलेंडर पहुंच पाही कि नहीं पहुंच पाही, एहू बड़े सवाल हे। आज छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में कांग्रेस के लोगन मन जो है प्रदर्शन करत हावे। देखना ये है कि कब तक प्रदर्शन जारी रही और अंत में का निष्कर्ष निकलही। पूरा बातचीत करबो, बातचीत करके आप मन बताबो। अभी हमारे संग में जो जिला अध्यक्ष वो मौजूद हे, बातचीत करते हैं ना। भैया, आप मन ला जो है प्रदर्शन करत हो त जाना चाहिए, सीएम घेराव करो, एमन तो काम करथे, एमन तो ओखर पार्ट हे, तो इहाँ कर भी लो तो ओमा का फर्क पड़ही हमन ला? पूरा देश अंदर पेट्रोलियम के तीन कंपनी है, बड़े कंपनी, इंडियन ऑयल, भारत पेट्रोलियम और हिंदुस्तान पेट्रोलियम। एकर पूरे प्रदेश के जेन हेड ऑफिस है, ये हेड ऑफिस है। तो यहाँ आके नहीं तो करबो, तो कहाँ करबो? मुख्यमंत्री तो बोल दिही, मोर मामला नहीं, सेंट्रल के मामला है। और सेंट्रल के मोदी करे जाए लगही। 10 रेस कोर्स जो ओकर बंगला है, 7 रेस कोर्स वाले, वो बंगला में जाए लगही। जब यहाँ पुलिस वाले मन एक कंट्रोल, यहाँ अंदर कंपनी के ऑफिस अंदर जाए ल नहीं देवत हे, तो कहाँ दिल्ली पहुँच पाबो हमन? तो विरोध करे बर हमन आयन, सड़क पर आकर लड़ाई लड़त हे कांग्रेस पार्टी, ये 45-46 डिग्री सेंटीग्रेड में। कारण एकेच हे कि ये सरकार चुनाव के पहले जेन बात ला करथे, सब्सिडी दे के बात ला करथे, 500 में छत्तीसगढ़ में सिलेंडर दे के बात करे रहिस हे, अब आज का स्थिति होगे, 500 रुपये बढ़ा दे उल्टा। 500 में सिलेंडर दे के जगह 500 रुपये बढ़ा दे, 1000-1100 रुपये सिलेंडर के दाम ला कर दे, ओकर विरोध हमन करत हन। पेट्रोल डीजल के दाम ला 100-110 कर दे हे, तो यह सरकार कहीं ना कहीं आम आदमी कमर तोड़े काम ला करत हे। हर प्रकार से राशन के दाम वृद्धि होगे, चाहे आया जाए का रास्ता के यात्रा के मामला हो, चाहे सब मामला हो, हर मामला में आम आदमी परेशान है। लड़ाई लड़े बर कांग्रेस पार्टी हर जगह आके लड़ाई लड़त हे और लगातार लड़ाई लड़बो जब तक के जो भी मामला, 1 रुपये भी हमन दाम बढ़ाई, हमन आके लड़ाई लड़बो। एक समय रहिस, मैं पूछना चाहता हूँ कि जब कुछ पैसा बाढ़े पेट्रोल के रेट ह, तो जब विपक्ष में सरकार रहिस हे बीजेपी के, तो बैला गाड़ी में संसद पहुंच जाए। आज के समय है कि अभी तक रेट कम नहीं होइस, आप प्रदर्शन करत हो, का करूँ बताओ। देखिए, कुल मिलाकर आज आलम ऐसे हो कि नरेंद्र मोदी जी हमन ला दिखत नहीं है। जेन सांसद मन बैलगाड़ी में चढ़ के संसद गे रहिस हे, आज वो मन गायब होगे। आम आदमी के घर से सिलेंडर गायब होगे, पेट्रोल डीजल पेट्रोल पंप से गायब होगे, आम आदमी के गाड़ी से पेट्रोल डीजल गायब होगे, खाद खातू किसान के खेत से गायब होगे। अब कुल मिलाकर समय आ गे हे कि नरेंद्र मोदी जी की सरकार भी गायब हो जाए। आज जेन महंगाई के बात ला लेकर नरेंद्र मोदी की सरकार बने रहिस हे, अच्छे दिन के बात ला लेके नरेंद्र मोदी की सरकार बने रहिस हे, आज सत्ता में बैठे के बाद नरेंद्र मोदी जी महंगाई मैन बनकर आम आदमी की जेब में डाका डाले के काम करत हे। जी बिल्कुल, दुबे जी मोर संग में। दुबे जी, कितना बड़े समस्या है, लोगन मन ला शायद ये चीज़ ला नॉर्मलाइज कर ले। पहले के समय में ऐसा होय, जब रेट बाढ़े तो लोगन मन सड़क में उतर जाए, बड़े बड़े बात हो, लेकिन आज लगत हे महंगाई ना नॉर्मलाइज होगे। लोगन मन हंसत हंसत 109 रुपये पेट्रोल डलवा लेथे। का कहना चाहोगे ऊपर में आप? नहीं, ऐसे नहीं है, पीरा तो है, लेकिन चूंकि वो ह पहली 8 घंटा में अपन जो जीविकोपार्जन करत रहिस ना, अब ओला 12 घंटा लगत हे ओतका पैसा कमाए में, मेहनत करे में। अपन घर वाली लइका ल देखही आदमी कि इहाँ प्रदर्शन करे ला आही, तो ओकर आवाज बन के हमन आए हन। हमन वही पूछे ला आए हन कि स्मृति ईरानी के लइका घलो होटल चलाथे गोवा में, तो वो 500 रुपया में सिलेंडर वहू ल मिलत होही, जौन स्मृति ईरानी जी कह के गे रहिस हे, या कमर्शियल सिलेंडर वहू ल मिलत होही सस्ता में। तो वही सिलेंडर जोन रायपुर में आके स्मृति ईरानी जी कहे रिहिसे अउ हेमा मालिनी जी कहे रिहिसे 500 में सिलेंडर मिलही, वही सिलेंडर ला हमन मांगे बर आए हन यहाँ, वही डीजल पेट्रोल ला मांगे बर आए हन। जेन रामदेव बाबा कहे रिहिसे मोदी जी डहर ले 35 रुपया में देवाबो, अउ अक्षय कुमार जी कहे रिहिसे बहुत हुई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार। तो वही मन ला पूछे बर आए हन गा, यही ऑफिस के बाजू में आए रहिन ओमन, अउ इहें भाषण दे रहिन हे। तो वही पूछे ला आए हन कि ओखर माँ रोज पूछत होही त अपन माँ ल कहत होही, लइका, माँ तैं कइसे झूठ बोलत रहे होबे? आज तैं ह, तो कहाँ हे वो 500 वाला सिलेंडर? अइसे नहीं पूछत होही गा ओकरो लइका? तो मुंह लुका के कहाँ भगत होही? हेमा मालिनी के लइका तो बड़े बड़े हो गए, वो मन सांसद बन गए भाजपा के, तो मन नहीं पूछत होही, लेकिन लाज तो लगत होही ना कि कहूँ बोल के आए होही। त लाज शरम बेचइया ये जोन सरकार हे, तेन आदमी के इज्जत ल बेचे में आज लालायित हो गए। 85 करोड़ गरीबी रेखा के नीचे जोन रहिन ना, तेन 100 करोड़ से ऊपर पहुंच गए आज के डेट में। ये सरकार जेन हे, तेन मस्त रहो मस्ती में, आग लगे बस्ती में वाला सरकार हे। इला कोई चीज याद नहीं पड़े। इनकर लइका सब विदेश में पढ़त हे, बाहिर ले आही, तहाँ ले देश के गद्दारों को जूता मारो सालों को कहि के, वो ह 75,000 के जोन बेल्ट पहिनथे नी राजा बाबू मन, भारतीय जनता पार्टी के नेता मन, ओमन ला नहीं पिरावय। हमन ह 45 डिग्री सेल्सियस में एकरे सेती जनता के आवाज बन के एकर इंडियन ऑयल कॉरपोरेशन के एला घेरे बर आए हन। त आप मन देखे ला मिलही कि इतना धूप हे, इतना सब चीज़ हे। अभी बीच में विकास उपाध्याय जी हमर संग मौजूद हे। भैया, कब तक जारी रही अउ अंत में का निष्कर्ष निकलही एकर? कांग्रेस पार्टी के विचारधारा आज़ादी के समय से ये देश के जनता के हक और लड़ाई लड़े बर हे। आज कांग्रेस के सरकार ला, इंदिरा गांधी जी ला, राजीव गांधी जी ला ये देश के जनता याद करत हे। एक कांग्रेस के सरकार रहिस हे, देश ला रसोई गैस और गैस टंकी सब्सिडी में देश ला मुहैया कराए एक एक जनता ला। आज वही रसोई गैस और गैस के टंकी साड़ी में बांध के छज्जा में मड़ा हे। भारतीय जनता पार्टी के सरकार में एक आदमी रसोई गैस ला रिफिल नहीं करा सकथे। पेट्रोलियम पदार्थ के दाम ला भारतीय जनता पार्टी बढ़ा बढ़ा के ये देश में बेरोजगारी, आदमी मन ला आत्महत्या करने पर आतुर कर दे हे। भारतीय जनता पार्टी के सरकार में कहीं कोई फांसी लगात हे, कोई आग जला के अपन जीव ला देत हे, कोई ट्रेन के सामने कट के आत्महत्या करत हे, कोई जहर खा के, पॉइजन खा के आत्महत्या करत हे। ये भारतीय जनता पार्टी घर के मुखिया, घर के नौजवान साथी ला, घर के गृहिणी ला, माता बहना ला आत्महत्या करे पर आतुर कर दे हे। कांग्रेस पार्टी ये लड़ाई ला लड़त हे। 46 डिग्री गर्मी, कौन विचारधारा लड़ाई लड़थे? कांग्रेस पार्टी के विचारधारा ये देश ला अलग-अलग योजना सब्सिडी बनाकर, सब्सिडी में, ताकि जनता ला सहूलियत मिले, सुविधा मिले। ये भारतीय जनता पार्टी के प्रधानमंत्री, देश के प्रधानमंत्री तो अपील करथे कि कोरोना के लॉकडाउन जैसे स्थिति आने वाला है, तो 5 महीने पहले जब पांच स्टेट के चुनाव रहिसे, तब स्थिति ऐसी नहीं रहिसे। आज ऐसे का हो गए कि भारतीय जनता पार्टी के प्रधानमंत्री ला अपील करे बर पड़ गए? भारतीय जनता पार्टी गद्दारी करे हे ये देश के जनता ले, धोखा दे हे भारत देश के आम आदमी ला। और आज जतका बोझ, आर्थिक बोझ, महंगाई के बोझ हे, ये आम जनता के ऊपर में ढकेले के काम भारतीय जनता पार्टी की सरकार में होत हे। देखो कि इतना गर्मी हे, इतना गर्मी के बीच में जो है, ए पार इंडियन ऑयल हे और ओकर नीचे में जो पुलिस बल तैनात कर दे गए हे और वही सामने में सैकड़ों की संख्या में जो है कांग्रेस के लोगन मन प्रदर्शन करत हे। लगातार पेट्रोल के जो प्राइस हे वो बढ़त जात हे, गैस सिलेंडर के जो प्राइस हे वो बढ़त जात हे और इतना बढ़ गए कि अब लगत हे कि आम मानस के हाथ में आना भी मुश्किल हो जाही। अब देखना हे कि पूरा जो प्रदर्शन होथे एकर कोनो निष्कर्ष निकलथे या केवल एक प्रदर्शन मात्र रह जाथे। बाकी अइसना खबर में बने रहो सीजी भास्कर के साथ।